माता जगदंबा, भगवान सेवादास महाराज, हमारे गुरुदेव रामराव महाराज, पौरार पीठाधीश्वर, रामराव बापू गादी, सेवालाल महाराज गादी मालक, संत दाऊसिंग महाराज चरणे कोटि कोटि प्रणाम करतो हूँ। ये स्टेज बैठे जे निजामाबाद जिल्ला आपला पुजारी संघेरो प्रेसिडेंट नारायण महाराजेन, कामारेड्डी जिल्ला पुजारी संघम आपलो राजू महाराजेन, ये स्टेज पे जे पुजारी चरण महाराजेन, अगला तमेन आची वातेती समजायो। पुजारी, तार वात तो जो भी आकार, समजायो पुजारीन, अतेर नायक कारभारीन, सरपंच, उपसरपंच बाजू के आए हो, आपणेन हमार तेलुगु माई गोजे सालेमा ये मंदिरेर पूजा हम भी आए थे, आज भी आए छा। तमेन MLA sir, Madan Mohan sir भी आए वालो तो CM आए बारे मा आए कोनी के, तमेन समझाए जे भियाना, अनो नाम माना चाहिए, अनो सेन मारवाड़ी ती जय सेवालाल। सारी रातेती तमेन एक भजन पूजन करन, धर्मेर बारे मा, भगवानेर बारे मा समझायेन हमारो प्रकाश महाराज सिंह जी छे। हाँ? आता बेटी, प्रकाश महाराजेन तमेन कालेती सांझ आए तो परभाती आए तो हमारो 7 TV Seenu नायकेन, बाई भिया पोरीन सेन मारवाड़ी जय सेवालाल। ये काई छे तो हमें लगा, तमेन उन कॉलेज मा आचो समझाय हमारो टीचर रमेश। कसेन कतो रमेश तमेन भगवान सेवालाल महाराजेर बारे मा, आपण जाते मा भगवान सेवालाल महाराज आया कोनी जे रंग लखीशा बंजारार बारे मा, ओर पछ सेवालालेर बारे मा, ओर पछ संत रामराव महाराजेर बारे मा, ओर पछ आपण पीठाधीश्वर आज गादीर मालक बाबू सिंह महाराजेर बारे मा, तमेन कॉलेज मट्टू तमेन समझाय। तो एल्लारेड्डी कॉन्स्टिट्यूएन्सी माई, ये निजामाबाद जिल्ला, कामारेड्डी जिल्ला मा, सारी जिल्ले माई, एक डिचपल्ली कॉन्स्टिट्यूएन्सी माई आपण गोरमाटी जादा छा, सेकंड एल्लारेड्डी कॉन्स्टिट्यूएन्सी छा। पण एल्लारेड्डी माई छा, पण आता लोक पूछ कतो, भगवान रामराव महाराज कम से कम निजामाबाद जिल्ले माई पेलो 1965-61 सालेर आंग निजामाबाद जिल्लेर माई, बिचकुंदा मंडले मा, एल्लाराम तांडेर माई, ओर पेलो पग मेलन निजामाबाद जिल्ले माई होतो। तो 10 साल, 12 साल अग्नि अनुष्ठान कीधो, 12 साल मौन धारण कीधो, 12 साल बालपणो काढो, तो से भळन 32-36 सालेर माई 1965 मा आपण निजामाबाद जिल्ले माई पहलो पग मेलो। माता पुतळ्याडे पेटे मा बापू परसरामेर उदारेती वो पर्यागणे जन्म ले, कम से कम 11-12 साल अन्न पाणी खादो, 12-13 सालेती अन्न पाणी छोड़ेन, फूल फळेर ऊपर सारी भारतेर 22-23 राष्ट्र मा गोरमाटीन जान वजाळो करन गोरमाटी धर्मेन जगाय। जना संत सेवालाल महाराज 1735 माई आपणो बाजूरो राष्ट्र कर्नाटकेर माई सुरकोंडन कोपा मा माता धरणीयाडीर उदारेती, पिता भीमानायकेर उदारेती जन्म लेन जो आपणो समाज बिछड़ो हुओ तो, आपणो समाज बिछड़ो हुओ तो, आपणेन ये जमीन ऊपर कई हजारों सालेती ये मुसलमाने होती घणो मोटो युद्ध कर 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 करन हारगी जो कोण धर्म येतो आपण, उन बिछड़े हुए समाजेन माता जगदंबा वो रामावतेर घरियाणे मा, रामजी नायकेर कुळे मा, भीमा नायकेर पेटेर माई भगवान सेवादास महाराजेन जन्म देन, ई बिगड़ो जो समाज तो सारी भारतेर माई कोनी, ये प्रपंचमेन फरन, सारी जगेन फरन, ये समाजेन उद्धार करके भीमा नायके खाली 12 साल उम्रमा भीमा नायके लकड़ी जिम्मेदारी सेवालाल महाराज ओर कांदे मेले सारे भारतेन फरो। आजेर भारत तो घणो नानक्या वेगो, उंदाड़ेरो भारत आज देखरे छा आपण। अफगाणिस्तान आपण भारतेर एक भाग, पाकिस्तान आपण भारतेर एक भाग, बांगलादेश आपण भारतेर एक भाग, नेपाळ आपण भारतेर एक भाग। अवड़ा अवड़ा देश आपण माईती डगरगे। सारी फरन वो जना ए जगेर माई 66 साल बचन आज जमीन ऊपर जान आपणे अवड़ा उद्धार करगो। ओर लार लारा भगवान रामराव महाराजेर बारेमा ये एरियामा केर काई कमी छेनी, सेन मालम छ, पेदा मंत्रोन मालम छ, भगवान रामराव बापू काई किदो। ओर माई स्पेशल 545 जिल्ला निजामाबाद, मोत्तम भारतेर 545 जिल्लेमा पेलो जिल्ला निजामाबाद, रामराव बापूरो निजामाबाद जिल्ले किदो, निजामाबाद जिल्ले। आज कामारेड्डी वेगो छ, हमारो नारायण महाराज हमार को धोळे कपडा पेरलेन, आज जगेर माई लीडर वेगे, डॉक्टर वेगे, एक्टर वेगे, धनवान वेगे, ऊपर मोटरे पर चढगे गोरमाटी, वो केर पुण्य छ? सिर्फ रामराव बापूर पुण्य। रामराव महाराज स्वतः जानेन बाळ लिदो। रामराव महाराज भूको रो, उदबत्ती बळ जो बळगो, पण सुगंध वासना सारी समाजेन, ओर माई आगो वासना हमार निजामाबाद जिल्लेन जोगो। पोरियागडेर माई ओरो, पोरियागडेर माई ओरो झाड वदो, पण छेंडी सारी तमार निजामाबाद जिल्लेन पडी। छेंडी सारी तमार निजामाबाद जिल्लेन पडी। आज निजामाबाद जिल्लेर माई आज 300 मंदिरे छ कतो 1957, 97, 1997 माई भगवान रामराव महाराज हमार गामेन, हमार टांडेन आयो। तो जेर पच्चा जना भगवान रामराव महाराज ओर बापेन जना तीन पैदा हुए, मोटो प्रेम सिंह महाराज, दूसरो दशरथ महाराज, तीसरो रामराव महाराज हुओ। रामराव महाराज अखंड बाल ब्रह्मचारी वेगो। ब्रह्मचारी रे पर आपण जो आपणो गुरु छ, आपणो जो पीठाधीश्वर छ, आपणो गादीरो मालक बाबू सिंह महाराज तमार मुलान दर्शन देरो छ। ये महाराजेन 12 सालेर उमरेमा ओर खोळे, 12 सालेर उमरेमा खोळेम लेलेन मार पच उत्तराधिकारी, मार पच गादीर मालक ईद रिये के आज कोनी, मार ख्यालेन 50 सालेर हेट डिक्लेअर किदो। 50 सालेर हेट डिक्लेअर करलो। डिक्लेअर करन 40-50 साल बापून दूध, पाणी, काजू दिनो कोण महाराज, आपणो बाबू सिंह महाराज। जना 1948 माई आपणो परसराम महाराज, रामराव बापूरो पिता जना स्वर्गवासी वेगो तो उंदाड़ रामराव महाराजेन मे 16 तारीख शुक्रवार 1948 माई वो स्वर्गवासी वेगो। उंदाड़ 5 दाड़ेर पच्चा ओज गादीर ऊपर, सेवाभायार गादीर ऊपर, सेवाभायार गादीर ऊपर रामराव बापून मंगळवारेर दाड़ लान उंदाड़ वो गादीर उत्तराधिकारी, गादीर मालक 52 गामेर रूप जान किदे ते। हनु कालेन तमेन मालम छ, तम व्हाट्सएपेम देखरे तो, उंदाड़ तो आपणे सुविधा छे, कती काई वेगो कतो, आदमी जान कतो मालम हो, पण आज व्हाट्सएप छ, काई छ, व्हाट्सएप छ, केमा जी इंस्टाग्रामेम छ, केमा भी शेर माई यूट्यूबेमा आज सेन मालम हो। भगवान रामराव महाराज 2020 अक्टूबर 30 तारीख कोजागिरी पूनम शुक्रवारेर दाड़ा ओता बॉम्बेर माई स्वर्गवासी वेगो तो जना उंदाड़ भी हमारो पीठाधीश्वर बाबू सिंह महाराज ये निजामाबाद जिल्ला बाजूर माई तड़कलेर माई वेतो अतेक मंदिरेर कळस चढायो। वतेती जान बॉम्बे वेगो जना ओर पच्चा, 5 दाड़ेर पच्चा, हनु 52-53 तांडेर लोक, नायक, कारभारी, पुजारी, पुढारी, से जान पोरियागडेन, पण गादीर मालक करन, आज ए जगेर माई, आज 6 सालेती बाबू सिंह महाराज जगेर फरो। रामराव महाराज एकच केगो छ, जना सेवाभायार काम, सेवाभाया करतो करतो काम रेगो तो, वो कामेन, बचे जे कामेन रामराव महाराज 86 साल करन स्वर्गवासी गोच। जना रामराव महाराज काम मेलगोच, वो कामेर जिम्मेदारी आपणे पीठाधीश्वर बाबूसिंग महाराज, आपणे पीठाधीश्वर बाबूसिंग महाराज। बाबूसिंग महाराज आज ओर शक्तीन, रामराव महाराजेर आशीर्वादेती ओर शक्तीन देखन आज जगेर माई बीजेपी गवर्नमेंट बलन, ओन घर बलन एमएलसी दिनी छ। आज पुर्यागडे मा 700 करोड रुपयाती आपणो गवर्नमेंट चालू छ, ई तमेन मालम। 100 करोडती सेवाभायार मंदिर, 100 करोडती रामराव बापूर मंदिर, मेरामार मंदिर, उमरी माई सामकी मातार मंदिर 150 करोडती, तम पौरा गेलियो, तम देखरे छो। तो म केर तमेन एकच छ, ए जगेर माई मत्य महाराज छ। अब आता निजामाबाद जिल्लेर माई रामराव महाराजेर पगेती मार वेंकटापुरेर माई 97 मा, 97 माई बापू मार कन आयो तो, जनाती म 2004 माई मंदिर बांधन निजामाबाद जिल्लेर माई 2004 मा कळस चढायो तो। उंदाड़ा निजामाबाद जिल्ले मा पांच मंदिरे वेती, निजामाबाद जिल्ले मा 2004 मा पांच मंदिरे वेती। आज निजामाबाद जिल्ले मा आज नारा इसे भेळ तो मन लागच 286 मंदिरे, 286 मंदिरे छ। ई केर पुण्य छ, केर शक्ती छ? ई श्री रामराव बापूर शक्ती छ, श्री रामराव बापूर शक्ती छ। तो म केर एकच छ, आपण 286 पुजारी छ, पण आता आये पुजारी, 10-15 पुजारी आता आये छ। जून जगे महाराज मत के छ, जगे मा महाराज मत के छ, पण एकच हमारो महाराज रामराव महाराज, हमारो गुरु रामराव महाराज, हमार काशी पौरा देवी मत के फररे छ। आज ये 280 महाराजेर माई सात आठच कसे आये छ कतो, येच खरे छ, येच खरे छ। आज जगे माई मत के फररे छ, आज काई भी कर रही है। आज निजामाबाद जिल्लेर माई 8 मिना वेगो, आज भगवान रामराव महाराजेर नामेती आज ओत अन्नदान चालू। पुन्नम अमासार अन्नदान चालू। बांसवाड़ा मा दी बारी किदे छ, चार पुन्नमे मा दी बारी रोज किदे। कामारेड्डी माई छो सात बारी वेगी, ई कामारेड्डी जिल्लेरो पुजारी चेयरमैन छ, ई अन्नारामेरो पुजारी राजू महाराज। तो म केर काई कतो, आपणे लोक आपण पूजा कोनी करतो आतो, आपण देव कतो कोनी कळो, आपण नगारा मारो तो कोनी आया। भगवान एक सेवादास महाराज जगेर माई पैदा न हुआ, तो आपणेन नगारा मालम छेनी, ताळी मालम छेनी, देव करे मालम छेनी। पण आपण डोकरा घणे हुशार वेते, आपण डोकरा से तेलवी वेती, पण आपणे कन धन दौलत वेतो, पेना तो घणो वेतो, पण वचन जसे का आपण कमजोर वेते। हमार डोकरा एकच चोको पुरन, एकच चोकेन 500 पूजा करे तमेन देवो। आज बामण परभातेती यज्ञ किदो करे, बामण यज्ञ किदो, पण हमारो बामण, हमारो डोकरा एकच जमीन लिप नाको, जमीन ऊपर चोको पुर नाको, चोकेर माई लोटा मेल दिनो, लोटा पाणी घाल दिनो, ओमा लिंबे डोळा मेल दिनो, ओर के 1 रुपया मेल दिनो। तो तम देखो, जमीन मुला तो जमीन लिप नाको, धरती पूजा वेगी, जना आटेनी चोको काढ नाको, धान्य पूजा वेगी, ओर पच ओर माई लोटा मेल दिनो, कळसेर पूजा वेगी, ओर माई पाणी घाल दिनो, जळेर पूजा कर लीधो, ओर माई लिंबे डोळी घाल दिनो, वृक्ष पूजा कर लीधो, 1 रुपया उमा मेल दिनो, लक्ष्मी पूजा कर लीधो, छो सात पूजा हमारो डोकरा एकच जाग करन आपण देतो। पण एमा कोण करच? कोण करच? बामण आरेच, काचो चावळ फेंके धर्माने ऊपर, काचो चावळ। पण हमारो समाज घियेती छरी खोदन, घियेती रवा रांधन, भगवानेर मुंडेर माई घालन, खराब हो समाज। आज ये धरती धमरी जगेर माई, केती धमरी छ, केती धमरी छ, ऊंचो समाज धरतीर माई भोग लगारो छ, ऊंचो समाज घियेती खराब छ, धरती कोण घी घालरो छ? कोई समाज कोनी घालरो। कोई घालरो काई? घालरो नी तो तुम्हारा गोरमाटी समाज घालरो नी। भगवान रामराव बापू तणेती घी घालरो, तणेती दूध घालरो, मेरा माने तणेती घालरो। मार समाज आचो रेणो, मार धर्म आचो रेणो, मार गोरमाटी जगेर माई ऊंचे झंडा ले जाणो। ये नरेंद्र मोदीन आज रामराव बापू ये जगेर माई कई प्रधानीन आशीर्वाद दिनो, कई प्रधानीन आशीर्वाद दिनो। वाजपेयीन दिल्ली माई आशीर्वाद हमार मुणान दिनो। पंतप्रधान बनगो। देवागौडा पौरागडेन आयो, नाक घसो, जो कला भगवान तोन 1 वर्ष माई भारतेर पंतप्रधान करिय, 6 महिना माई देवागौडा प्रधानी वेगो। ये हमार गुणागर वात। मनमोहन सिंहेन दिल्ली माई आशीर्वाद दिनो, प्रधानी वेगो। नरेंद्र मोदीन आपणो निजामाबाद जिल्लेर माई 22 तारीख, 4 महिना, 2014, मंगळवारेर दाड़ निजामाबादेर माई, जना म एमएलए पोटी कीदो तो 2014 मा, उंदाड़ ई पवन कल्याण सुद्धा पोटेर माई छ। उंदाड़ नरेंद्र मोदीन लान 10 लाख लोकुर माई नरेंद्र मोदी आतो आतो, हनु बापू बेटो जो, आपणो बाबूसाहेब बापू बेटो जो, आन पगे पकड़ लीधो जना, एकच को नरेंद्र मोदी, देख कलारो, मन काई चायनी, मन तार आशीर्वाद चाय कलारो। रामराव बापू कोतो वोना। काई देखरा कलारो, नरेंद्र मोदीन एकच कोतो, देख कलारो, जो गरीबेरो आंसू लुईस, जे गरीबेरो आंसू लुईस, तो तोन भगवान कलारो, मार मेरे मा मार सेवा भाया, ये भारतेर पंतप्रधान 10 ती 15 साल करिय कलारो, फिर हनु तीन बारी मारो और क्यासी ते वीडियो हमार कन छ। आज तमार आंकी मा नरेंद्र मोदी भारतेर पंतप्रधान हो। नरेंद्र मोदी भारतेर पंतप्रधान हो। काल दितवारे दाड़ो नांदेड़ माई आपणो गुरु बाबूसिंग महाराजेर अध्वर्य मा और नायकत्व माई 10 लाख लोक होते, कोई आये भी, हमारा रमेश आयो तो, हमारो चरण भी आयो तो, 10 लाख लोक वो एरिया माई गुरु गोविंद, गुरु तेग बहादुर 350 जो है गुरु ये औरंगजेब हत्या करणार जो टाइम है ना, काल नांदेड़ माई भार मोटो प्रोग्राम कीदे। 3 सालेर हेटा गोदरी माई प्रोग्राम कीदे ते। गोदरी माई लबान गोरमाटीर प्रोग्राम कीदे ते। वो तो 10 से 15 लाख लोक छो दाड़ा हमारो गुरु वो जागेर ऊपर रेन रामदेव बाबा आयो, पांचों मुख्यमंत्री आयो, आदित्यनाथ योगी आयो, शिवराज सिंह चौहान आयो, एस आर बोम्मई आयो, एकनाथ शिंदे आयो, सामने असे पांचों मुख्यमंत्री, 5000 पुजारी, 5000 साधु संत भी लोक कीदे। तो म एकच केरो छू, आपणे लार आपणो भगवान 6-6 महिना आंगा काई वात छ तो आपणेन केगो छ। काई वात छ तो आपणेन केगो छ। वो शक्ति वो गादीर माई भरगो छ, वो शक्ति वो गादीर भरगो छ, वो गादीर मालक हमारे बाबूसिंग महाराजेन देगो छ। तम कति प्रचार करो, काई करो, जगे मा मत के, संत साधु मत के छ। हम काई साधु संतेन हम काई केरी बारे में टिंगिल करेर छेनी, हम केरी बारे में गलत बातें करेर छेनी। पण सही भक्ति करो, सही धर्मेर बात बताओ, सही ई करो, तो तमेन आंगा आपण पीढ़ी आओ। हमार हमारो रमेश को, चरण को, भगवान सेवादास महाराज का धर्मेर माई रामावतेर घर का धर्मणी याडीर भीमा नायकेर उदाहरण है। तो खाली सेवादास महाराज भीमा नायकेर तपेतीच कोनी आयो। भीमा नायक तो कीदो 24 साल तक, पण वो भीमा नायकेरो दादा, भीमा नायकेरो दादा हीरालाल नायक गढ़मंगलूरेर ऊपर वो भी धूणी घालो तो, ओर को आंगे 100 साल, ओर को तो रामजी नायक चलाया, ओर को भीमा नायक चलाया, ओर को सेवा भाया चलाया, सेवा भाया पर सुखा भाया चलाया, सुखा भाया पर हरलाल नायक चलाया, हरलाल नायक पर रतन सिंह महाराज चलाया, रतन सिंह महाराज पर परसराम महाराज चलाया, परसराम महाराज पर रामराव महाराज चलाया, रामराव महाराज पर हमारो बाबूसिंग महाराज आज दुनिया में चला रहे। तो म तमेन एक केर छा, अते बाबू कना मना हमार देवळे नादो, देवळे नादो के मत के बारी आयो, पण हमेन टाइम पूरी कोनी, टाइम मळी कोनी, आज हमेन योगायोग ये जागेर ऊपर आये छे। तो म तमेन एकच केर छा, तमेन काई नवो शिकायर छे, तमेन काई खारो फूको कळेनी केन कोनी, तमेन हाचो भला से कळा। से कळा छा, ये एरिया मा छोटा मोटा काई क्रिश्चियन धर्मेर माई कोई छ काई एरिया मा? एरिया मा छ काई क्रिश्चियन धर्मेर गोरमाटी? छ कोई? छ का? अगर कोई विया, तो उन्होंने आची मनेती समझाओ, आपणो धर्म एवढा मोटो धर्म छेनी, आपणो भगवान, तम हर देवेर देखो तम, हर देवेरो दी हात रच। हर देवेर दी हात रच। बालाजी दी हात। बालाजी नरसिंह स्वामी दी हात। पण आपण पकड मेलो, आपण सेवा भाया देव मेऱ्या मा आठ हात, आठ हात। आठ हात मेऱ्या मा। आठ हात देवेन पकड मेलो। आपणे मोटो धर्म काई छेनी। आपणे भी मोटो धर्म छेनी। आपणे धर्मेन आंग ले जाय सारू, पण से ई करन सवार 15 तारीखेरो सेवा भायार भी जयंती आरी छ, अन शिवरात्रि भी आरी छ, दोई एक दाड़ आरी छ। सवार दीक्षा भी, शिवरात्रि एरिया माई दीक्षा फैलाओ, दीक्षा करो, शिवरात्रि दीक्षा करो। सवार मार्च 6-7 तारीख, 8 तारीख दाड़ा भायागढ़ विंगड़ापुर माई 2200 जात्रा, 27 साल के झंडा गाड़ो देना, कलसनी जन 22 साल वेरे। सवार मार्च 6, 7, 8, तमेन मालूम ही, हमार जात्रा डेट मालूम छ तमेन। कने रंग पंचमी, कने होळी पछ पांचों दिन हमार भोग लागच। उंदाड़ा वो जागेर ऊपर काई 5-10 हजार लोग जमा होतो, तम भी देखो तो, उता अहो पीठाधीश्वर भी दीदार रच। तो ई तम सेन, तम कतक मालिक रामराव बापूना, ये एरिया मा कसेन हवाल रमेश केरो जू, कई बारी के तम आए, मार जात्रान आए, भोग लगाए जाता है, से कीदे, पण भगवान रामराव बापूना ये एरिया मा आए ना, तम आंग पाछे के फरो जते, अटे से गेचा, इसे रोडे से फरले गेचा, पण तांडेर माई। तो एकच, गई सो गंगा, रही सो तीरथ। नगरी सो गंगा, भगवान रामराव बापू केवढी भगवंती, रामराव बापू केवढी भगवंती, संत नगरगे, संदेश कोनी लेगे, संदेश हमार बापूसाहेब महाराज देगे छ। आज ओर मुंडे माईती निकळेल वात आपण वच। अब तो भी हुशार वेजाव, एल्लारेड्डी गोरमाटी हुशार वेजाव, पेना डोकरी डोकरा लोक जाव जना साफ साफ केन सस्या काढी देते। उतेन जाव जन काई करो दे रे, साफ साफ के दिनो को वान जाते भी सस्या मार दिनो। जो साफ साफ केन सस्या काढी दे, आंग आरी जो वेळ आपण छ, एक रो, एक वो, आंग, आप काई करे रो, कतरा जण अतच बेटरिया, भाटा लेलेन तम, अगर मारे, चांदान पुटका तक मारे तो तारा तो भी जड़त। चांदान मारे, तमेन तारा तो भी जड़त। तारा तो भी जड़त। एक वा, एल्लारेड्डी एरिया माई 30-32 हजार गोरमाटीनी वोटे छ, कोई गोरमाटीनी एखादी कोई पार्टी टिकट दिया, आपण भी फाइट करो तो आपणो भी एक आदमी आंग जाय। रामराव बापून घणो वेत्तो खास, रामराव बापून घणो वेत्तो, मार गोरमाटी दिल्ली तक चढ़ा करो, मार गोरमाटी दिल्ली माई झंडा चढ़ानो, मार गोरमाटी ये देशरो भाषा वेणो, मार गोरमाटी सारी जगह माई झंडा ऊंचो रेणो। हमारो गुरु रात रात आंखी पाणी लालो तो। हमारो गुरु आंखी पाणी लालो तो। 6-6 महीनारी वाते भगवान रामराव बापू हमें 6-6 महीना के दिनो। तमेन मालूम ही है, 4 महीना आंगा तार ऊपर गोळी चालेवाळी छ को, तार ऊपर बंदूकेरी गोळी चालेवाळी छ को, मार ऊपर चार राउंड गोळी चाली, एक भी बचे गोळी से न करिए, और पर मंदिर भागो। तो भगवान ओर कन आवडी शक्ति वेत्ती, ओर कन आवडी शक्ति वेत्ती। 16-16, 18-18 सालेर वांदरी बाईन भगवान रामराव बापू बेटा दो। आ देवो हमार मंदिरे मा आसवा जात्रा में बेटा देगो, 16 सालेर बाईन बेटा देगो, कु देगो। तो बाईन लान हनु बेसार दिने, मार्च 7 तारीख 2007 माई बाई लबानी र, ने हनु बेसार दिने, हनु भिया बेटो जू, बापू बेटो जू, बापू बेटो, नगारा मारे लाग लबान, इदेर के लागो, एम के लागो, 16 साल वेगे बापू, एर बाल बच्चा छे के लागो, 16 साल वेगे बाल बच्चा छे के लागो। जना बापू ने एक दिन हनु दिटो, हनु देखन, मन काने कर बला, एन के लागो भगवान, एर माई बेटा छ के लागो, बेटा बेटी वच, पण किस्मत एम के लागो, ई अगर जे बेटा बेटी वतो, ई जग छोड़न नगर जाजू दिखारो तो के लागो। तो अंदर नायक कारभारी ना, और पेला मुझे पूछे, पर हनु छ कना, आशीर्वाद तो दक दिया के लागो, बाल बच्चा वे जाय, बापू पाड़ा नारळ दे दिनो, 2008 जून 4 तारीखे दाड़ा, और बेटा वेगो अगस्त 13 तारीखे दाड़ा, बाई सरगेन बाई सरगेन गिरगी। 12 सालेर वांजड़ी, हमारो गुरु 12 सालेर वांजड़ी ना, परार आता दिनो नारळ, अंधेर जागेर ऊपर भी एक दी बाई मनक्यान दिनो जो तमारो शुरू आए ना, आज भी बाल बच्चा है। ई शक्ति केर छ, भगवान रामराव महाराज सेवा भायारो गादी छ, भगवान रामराव महाराज सेवा भायारो गादी छ। तो म तमेन एकच केर छ, सवार वर्षेर वरस हनु करते हुए ई जाग तमेन ई जाग एवढी बडगी छ। ई जाग अटे नायक कोण छ, कारभारी कोण छ? ई जाग जसे बडगी छ। जरा सदरे, मगुदर सदरे पूछ कर। ये बडगी छ। ये दसेक जाग ओढ करे लेणो पड़ी होता। कोणी कतो ये नाते कट करन थोडा राम जाग बाहर होता। अगर देवळ तम एवढी बांधे। देवळ, सारी देवळ ये जागे बाहेर। ई काई वेला रे? नैऋत्य भाग बरजारो, नैऋत्य भाग बरजारो। कनाई भी मंदिर रे कंतु मंदिर, मंदिर एन जाग ओवडी जारो। कनाई भी। आता मे गाडी रूमे मुमे बांधियो। आता अनाजे अना नाम काई छ? कांग्रेस पार्टी। अना निजामाबाद जिल्लालो, అంటే ఉమ్మడి జిల్లాలో 300 పెద్ద తాండాలు, 392 తాండాలు ఉన్నాయన్న. 2004 కంటే ముందు మా వెంకటాపురం మీ పేరు విని ఉంటారు, బడా పర్వంగా. అప్పుడు చంద్రబాబు నాయుడు గారు టూ టైమ్స్ వచ్చారు, ముఖ్యమంత్రి ఉన్నప్పుడు ఒకసారి ప్రతిపక్షంలో ఉన్నప్పుడు వచ్చారు. ఆ మందిర్ కట్టడం కంటే ముందు, మందిరం కట్టడం కంటే ముందు నిజామాబాద్ జిల్లాలో ఐదు మందిరాలన్న. ఒకటి యాచారం తాండాలో ఒకటి ఉండే, ఒకటి తిమ్మాపూర్లో ఉండే, ఒకటి మల్కాపూర్లో ఉండే, ఒకటి సాయిగాపూర్లో ఉండే, ఒకటి గోవిందపల్లిలో ఉండే అన్న. తదనంతరము ఈ 20 సంవత్సరాల్లో ఇవాళ నిజామాబాద్ జిల్లాలో 286 మందిరాలు ఇదే పొజిషన్లో ఉంటాయన్న. మళ్ళా రేవంత్ బంద్ కర్ రా. साउंड कम करो। ఉన్నాయన్న. మా బంజారాలు ఎక్కడ కానీ చందా కానీ గవర్నమెంట్ నుంచి కానీ ఎక్కడ ఆశించకుండా వారి రెక్కల కష్టం మీద ఒక ఎకరం ఉన్నోడు కూడా మీరు ఇవ్వాలి 10,000, ఒక పంటకి ఇవ్వాలి అని వాళ్ళు కూర్చుని నిర్ణయం తీసుకుంటే వాళ్ళు ఇచ్చి ఇట్లా 286 మందిరాలు ఇవాళ జిల్లాలో అయినాయి. ఏదైనా మీరు ఊర్లలో కట్టాలంటే ఒక రాముందే కడతారన్నా, ఒక ఆంజనేయుందే కడతారు, ఒక రేణుకమ్మదే కడతారు, ఏది కట్టినా ఒకటి కడతారు. కానీ ఈ జాతి ఎక్కడ కట్టినా రెండు మందిరాలు కడతామన్నా. ఆ రెండు మందిరాలు ఇవాళ 286 ఉంది. మీరు ఎమ్మెల్యే గారి దృష్టికి నేను కూడా తీసుకెళ్తాను. ఆయన నేను ఒకసారి ఆయన ఎంపీ, నేను ఎమ్మెల్యే పోటీ చేసిన దాంట్లో నుంచి, తెలుగుదేశం పార్టీ నుంచి, నేను ఆయన దృష్టికి కూడా తీసుకెళ్తాను. వీరికి ఒకటి కమ్యూనిటీ హాల్, ఒకటి compound wall. Community hall, ఒకటి కంపౌండ్ వాల్. ఎందుకంటే మా గురుగారు మందిరాలలో ఏ జంతువు వచ్చినా ఏం కాదు, కుక్కలు వచ్చి కూర్చున్నా బాధ లేదు, కానీ కోళ్ళు మా మందిరాల్లో రావద్దు అనేది మా ఉంది ఒక నియమం అన్న. కోళ్ళు మాత్రం మందిరంలో రావద్దు. కాబట్టి తాండాలకు దగ్గర ఉంది కాబట్టి మీరు ఒక 5-10 లక్షలు ఉంటే కంపౌండ్ వేసుకుంటారు. ఒక చిన్న ఒక పూజారి, ఇక్కడ అయితే పూజారి ఉండవలసింది, ఇప్పుడు ఆయన ఉండాలా? ఉండలేనప్పుడు ఆయనకు రూమ్ ఒకటి ఉండాలా? కాబట్టి బాన్స్వాడలో శివారెడ్డి గారు కూడా 72 మందిరాలు కట్టించాను నేను. బాన్స్వాడ కాన్స్టిట్యూన్సీలో 92 తాండాలు, 72 మందిరాలు అయిపోయినాయి. 72 అయిపోయినాయి. 72 community hall, compound, CC. దానిలో కనీసం ఒక 50% ఆయన కోఆపరేట్ చేశారు. 50% మేము చేసుకున్నాం, 50% ఆయన కోఆపరేట్ చేశారు. కాబట్టి మీరు ఎమ్మెల్యే దృష్టికి మేము పోయాము. మేము అక్కడ వాళ్ళు చెప్పారు అనేది కూడా మీ దృష్టికి తీసుకెళ్ళి వచ్చేసారి వరకు ఇక్కడ ఇదే ఉత్సవం, మూడో వార్షికోత్సవం వరకు అదే కమ్యూనిటీ హాల్లో, అదే కంపౌండ్ హాల్లో మనం ఉండాలి. మీరు కోఆపరేట్ చేయాలని తెలియజేసుకుంటూ ఈ అవకాశం ఇచ్చిన పెద్దలందరికీ भाई भिया कोई सेन तमेन विजयवाणी जय सेवालाल भाई। तम से सवार होळी पचा 8 तारीखे दाड़ा, 7 तारीखे दाड़ा, मार्च 7 तारीखे दाड़ा आओ। होता अपनो पीठाधीश्वर रचा, मोटे मोटे लोग आवचा, तम से आणो केन केतो हो, ई मौको दिने सेन मारोती जय सेवालाल केतो हो, मार वाणी विराम। जय सेवालाल।